रौतहट में जितिया पर्व मनावेला साथी सबके संगे सोमवार बागमती नदी में नहाए के क्रम में डूब के बेपत्ता भेल युवक के 19 घंटा खोजला के बाद आजू सवेरे 100 फेला पड़ल बाटे। स्थानीय माधवनगर नगर पालिका 8 रजवाड़ा गांव के पूर्व साइड में रहल बागमती नदी में डूब के बेपत्ता भेल स्थानीय राजेंद्र सहनी के बेटा 18 वर्ष के श्यामलाल सहनी के शव घटना स्थल से 1.5 किलोमीटर दक्षिण गौरहो स्थित बागमती नदी में संयुक्त टोली सब फेला पड़ले। सशस्त्र प्रहरी रौतहट के प्रमुख एस विक्रम हुमागाई बतैले बाटे। सोमवार के सवेरे 11 बजे बागमती नदी में नहाए के क्रम में युवक डूबल खबर प्राप्त होला के बाद में सशस्त्र प्रहरी बल रौतहट सहित सुरक्षा बेस भलोहिया से 13 जना इलाका प्रहरी कार्यालय रजवाड़ा सहित के टोली आज सवेरे 6 बजे नदी से शव बाहर निकालले बाटे। शव मिलला के बाद पोस्टमार्टम के लागी प्रादेशिक अस्पताल गौर रौतहट में पठैले बाटे।